आज मैं हर आप मन बर लेके आए हौं ढोकला के बहुत ही मज़ेदार से रेसिपी संगवारी हो। त आप मन एला देख के ही अंदाज़ा लगा सकत हो कि आज के जो ढोकला हे, वो हर कत्ता स्पंजी बन के तैयार हो हे। अउ सबसे मज़े की बात ये हे संगवारी हो कि आज हमन एला इडली वाला स्टैंड म बनाबो। अउ आप मन देख सकत हो, एकदम इडली जैसे लगत हे हमर ढोकला हर। त आज के मज़ेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो। अउ एला बनाए म आप मन ला कोई घंटों घंटा के समय नइ लगे संगवारी हो, एहर मात्र 5 से 10 मिनट म बन के तैयार हो जाथे। त अगर आप मन करा समय नइ होही अउ आप मन ला बहुत ही झटपट कुछ नाश्ता बनाना हे, त आप मन ये रेसिपी ला ट्राई कर सकत हव। अउ साथ ही साथ ढोकला जो है वो हमर शरीर बर काफ़ी ज़्यादा फायदेमंद भी होथे, काबर कि एमा तेल वगैरह के ज़्यादा इस्तेमाल नइ किए जाए संगवारी हो। त ये हेल्दी रेसिपी ला आप मन जरूर ट्राई करहू, आप मन ला बहुत ज़्यादा पसंद आही। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हावव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मज़ेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त ढोकला बनाए बर हमन ला चाहिए होही बेसन। त इहाँ मैं हर ये 250 ग्राम जता बेसन ले हव संगवारी हो। त जब भी आप मन ढोकला बर बेसन लेहू ना, त ओला हल्का से छान के ही लेहू संगवारी हो। एकर ले आप मन के ढोकला हर एकदम स्पॉन्जी अउ जालीदार बन के तैयार होही। एकरे साथ म अब हमन डाल देबो ये कलर बर थोड़े से हल्दी पाउडर। त हल्दी डाले ले एमा काफ़ी अच्छा कलर आथे संगवारी हो, पर ये बात के आप मन ला खास ध्यान रखना हे कि आप मन ला एमा बहुत ज़्यादा हल्दी के इस्तेमाल नइ करना हे, नइ तो आप मन के ढोकला हर बने के बाद एकदम लाल लाल से हो जाही। त ओकरे बर हल्दी डालत समय आप मन ला ये बात के खास ध्यान रखना हे। अउ अब एकरे साथ म हमन एमा डाल देबो ये स्वाद अनुसार नमक। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एमा थोर थोर पानी डाल के एकर एक थिक बैटर बना के रेडी कर लेबो संगवारी हो। त एला घोले बर हमन ला नॉर्मल पानी के इस्तेमाल करना हे। त अगर आप मन ला ढोकला के अउ भी रेसिपी देखना होही, त ओकर रेसिपी भी मोर चैनल म अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो संगवारी हो। त एला बनाए म कोई घंटों घंटा के समय नइ लगय, एहर मात्र 5 से 10 मिनट म बन के तैयार हो जाथे संगवारी हो, अउ बने के बाद काफ़ी स्वादिष्ट भी लगथे। त देख सकत हव, ढोकला बर घोल जो हे वो बन के तैयार हे। हमन ला बिल्कुल अइसने ही घोल ला बना के रखना हे संगवारी हो, ना ज़्यादा गाढ़ा अउ ना ही एकदम पतला, एक मीडियम से घोल हमन ला बनाना हे। त एत्ता घोल म मोला एक गिलास पानी लगिस हे संगवारी हो। त अगर आप मन के घोल हर ज़्यादा गाढ़ा रही, त आप मन ओमा थोड़ा बहुत अउ पानी के इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो। अउ अब हमन ला सबले जरूरी काम करना हे, अउ वो हे एमा खमीर लाना। त आज हमन एला इनो डाल के बनाबो संगवारी हो, जेकर ले एहर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे। त इहाँ मैं हर ये एक पाकिट इनो लेहे हौं, त एला हमन ऐसे डाल देबो। आप मन चाहो त एमा सोडा के भी इस्तेमाल कर सकत हव। त अब एला फर्मेंट करे बर एमा डाल देबो ये आधा नींबू के रस। त देख सकत हव, नींबू डालते साथ ही एमा कइसे झाग आत हे। एकर मतलब हमर आज के ढोकला हर एकदम फूले फूले अउ स्पॉन्जी बन के तैयार होही। त एला हमन ला हल्का हाथ ले ऐसे मिलाना हे संगवारी हो, एला हमन ला बहुत ज़्यादा फेंटना नइ हे, नइ तो हमन के जो घोल हे, ओहर फिर से पहिली कस हो जाही। त आप मन देख सकत हव, ढोकला बर घोल जो हे वो तैयार हे। त अब हमन एला साइड म रख देबो। अउ आज हमन एला बनाने वाला हन इडली वाला स्टैंड म। त इहाँ मैं हर ये देखो, ये सांचा ला रखे हौं संगवारी हो। त अब हमन हल्का हल्का एमा सब म तेल लगा लेबो, जेकर ले हमन के ढोकला हर स्टैंड म चिपकही नइ। त इडली वाला स्टैंड म एहर अउ भी जल्दी बन के तैयार हो जाथे। त आप मन एक बार ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो संगवारी हो। त सब म इसे तेल लगाए के बाद अब हमन एमा थोर थोर करके घोल मन ला डाल लेबो। हमन ला एमा बहुत ज़्यादा एला नइ भरना हे संगवारी हो, काबर कि एहर बने के बाद अउ भी ज़्यादा फूल जाही। त अगर आप मन ला नाश्ता में अउ भी रेसिपी देखना होही, त मोर चैनल में बहुत सारा नाश्ता के रेसिपी अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो संगवारी हो। त दूनों म डाले के बाद ये देखो घोल हर अउ बचे हे, त अब हमन तीसरा वाला सांचा में भी डाल लेबो। त ये देखो मैं हर सब सांचा में ऐसे घोल ला डाल ले हौं। अब हमन इडली वाला स्टैंड म इसे पानी गरम कर लेबो संगवारी हो। त पानी ला हमन ला पहिली ले गरम करके रखना हे। अउ ओकर बाद एमा सब स्टैंड ला एक-एक करके रख लेबो। त इनो डाले के बाद हमन ला ये सब काम ला बहुत ही झटपट करना होही संगवारी हो, नहीं तो इनो डाले के बाद ज़्यादा टाइम अगर घोल ला आप मन रख देहू ना, त फिर आप मन के ढोकला हर ओतना स्पॉन्जी नहीं बनही। त ओकरे बर आप मन ला ये बात के खास ध्यान रखना हे। त सब सांचा मन ला इसे स्टैंड म डाले के बाद अब हमन एला ढक देबो अउ ज़्यादा आंच म एला 5 से 10 मिनट बर अइसने ही पके देबो संगवारी हो। त जब तक ढोकला हर पकत हे, हमन एकर बर तड़का तैयार कर लेबो। त सबले पहिली हमन इहाँ ये छोटे से पैन ले लेबो संगवारी हो। अउ अब एमा 1 से 2 चम्मच के करीब तेल डाल लेबो। त एमा बहुत ज़्यादा तेल वगैरह के जरूरत नहीं पड़े संगवारी हो, एहर बहुत ही कम तेल में बन के तैयार हो जाथे। त एला हमन ला बढ़िया से गरम करना हे। अउ जब तेल हा बढ़िया धुआं आत ले गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डालबो ये 1 चम्मच के करीब राई, मतलब सरसों के दाना, अउ एला बढ़िया चटचटात ले बढ़िया से फूटे देबो संगवारी हो। त एला फोड़ना बहुत ही जरूरी हे, नहीं तो अगर एह नहीं फूटही, त एमा कड़वा कड़वा से स्वाद आए लगथे। अउ अब हमन एमा डाल देबो ये थोड़े से कड़ी पत्ता। आप मन चाहो त एमा हरी मिर्ची वगैरह भी काट के डाल सकत हो संगवारी हो, पर आज मैं हर एला लइका मन बर बनात हव, त ओकरे बर मैं हर एमा हरी मिर्ची के इस्तेमाल नहीं करे हव संगवारी हो। अउ अब हमन एमा डाल देबो ये थोड़े से पानी। त पानी के मात्रा ला आप मन ला थोड़े से ज़्यादा ही रखना हे संगवारी हो, काबर कि ढोकला हर बहुत ज़्यादा पानी जो है वो सोखथे, त ओकरे बर पानी ला आप मन ला थोड़े ज़्यादा ही रखना हे। अउ एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो थोड़े से नमक। त ध्यान रहे संगवारी हो, हमन ढोकला के घोल में भी नमक डाले रहेन, त ओकरे बर नमक ला हमन ला थोड़े से ही डालना हे। अउ एकरे साथ म ये हमन डाल देबो थोड़े से शक्कर। त अगर आप मन ढोकला में मीठा पसंद नहीं करत होहू, त शक्कर ला आप मन स्किप कर सकत हव। त एला हमन ला थोड़े से अउ पका लेना हे। त जब शक्कर ह बढ़िया से घुल लिही, ओकर बाद हमन गैस ला बंद कर देबो संगवारी हो। अउ आप मन देख सकत हो, हमर ढोकला वाला तड़का बन के तैयार हे। त अब हमन एला साइड म रख देबो। अउ एकरे साथ में ढोकला ला पकत भी 10 मिनट हो चुके हे। त अब हमन ढोकला ला चेक कर लेबो। त एहर बहुत ज़्यादा गरम रहिथे, त आप मन एला सावधानी से निकालहू। त एला हमन ऐसे टूथपिक डाल के चेक कर लेबो संगवारी हो। त आप मन देख सकत हो, घोल जो है वो टूथपिक म बिल्कुल भी नहीं लगे हे। एकर मतलब हमन के ढोकला हर एकदम परफेक्ट तरीका से पके हे संगवारी हो। अउ आप मन देख सकत हो, कत्ता फूले फूले बन के तैयार हो हे। अगर टूथपिक म थोड़ा बहुत भी घोल हर लग जाही, त आप मन ओला 2 से 3 मिनट बर अउ पके देहू। त अब हमन एला निकाल लेबो। त एला निकाले के बाद एला आप मन ला बढ़िया से ठंडा कर लेना हे। ओकर बाद आप मन एला इसे चाकू के मदद ले एक-एक करके निकाल लेहू। त जब ढोकला हर बढ़िया से ठंडा हो जाही, त आप मन देख सकत हो हर कत्ता आसानी से निकलत हे संगवारी हो। त हमन सब ढोकला मन ला अइसने एक-एक करके निकाल लेबो। त एला देख के ही आप मन अंदाजा लगा सकत हो कि हमर ढोकला हर एकदम मार्केट जैसे स्पॉन्जी बन के तैयार हो हे। त ये देखो संगवारी हो, मैं ह सब ढोकला ला इसे प्लेट म निकाल ले हव। अउ आप मन देख सकत हो, हमर ढोकला हर एकदम जालीदार अउ फूले फूले बन के तैयार होए हे। बिल्कुल भी यकीन नइ होत हे ना कि एला हमन घर म बनाए हन। त अब हमन एकर ऊपर तड़का वाला पानी ला डाल लेबो। त तड़का वाला पानी ला हमन ला बढ़िया से डालना हे संगवारी हो, जेकर ले ढोकला के अंदर तक बढ़िया एकर पानी हर रहय। त ये पानी ला आप मन जत्ता बढ़िया से डालहू ना, ओत्ते आप मन के ढोकला हर नरम बन के तैयार होही संगवारी हो, अउ आप मन ला खाए म भी ओत्ते मजा आही। त सब म इसे पानी डाले के बाद अब हमन एला गरमा गरम प्लेट म परोस लेबो। त सबले पहिली हमन प्लेट म ऐसे मीठा चटनी ले ओला सजा लेबो। त अगर आप मन ला इमली के मीठा चटनी के रेसिपी देखना होही, त ओकर वीडियो भी मोर चैनल म अपलोड हे संगवारी हो, आप मन जरूर जाके देखो। त जब आप मन होटल वगैरह म खाहू ना, त एला इसने ही सजा के देथे। त आप मन ये ढोकला ला तिहार वगैरह में भी बना सकत हो संगवारी हो। अउ अभी होली तिहार भी आने वाला हे, त आप मन ये रेसिपी ला तो जरूर ट्राई करके देखो, बहुत ही मस्त नाश्ता हे एहर। त ये लो, हमर गरमा गरम मार्केट वाला ढोकला बन के तैयार हे संगवारी हो। बढ़िया बने हे ना? अउ आप मन एला देख के ही अंदाजा लगा सकत हो कि हमर ढोकला हर कत्ता स्पॉन्जी अउ एकदम जालीदार बन के तैयार हो हे। बढ़िया दिखत हे ना? बिल्कुल भी यकीन नइ होत होही कि एला हमन घर म बनाए हन संगवारी हो। त आप मन मोर एक एक ट्रिक ला फॉलो करा अउ एकदम परफेक्ट तरीका से मार्केट असन ढोकला बना के तैयार करा संगवारी हो। आप मन ला एहर बहुत ज़्यादा पसंद आही। त एला आप मन मिर्ची चटनी, मीठा चटनी या फिर टमाटर के चटनी के साथ खा सकत हो संगवारी हो। सब म एहर बहुत ही स्वादिष्ट लगथे। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहो, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहो, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।